Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. Bedki and Khandwa Cultural Association is totally aligned with this PHC Bedki because they are all residents of Bedki and they know how much efforts you have taken to curb this pandemic, and that is why it is their duty also, and it is my duty also to once again appreciate you all people who are working in the field, not only the doctors and the nurses but the entire staff who are directly or indirectly related with this कोविड पॅन्डेमिक. देवान तुमकां बरी तरेची भलायकी दिवची जेणे करून तुम्ही त्याच नेटान परत एकदा जर एखादे सेकंड फेज किंवा जर आयलो किंवा सेकंड म्हणतात की पॅन्डेमिक स्टेट येवपाची शकता अशा वेळाचेर तुम्ही हे समर्थ तुम्ही जावचे, तुम्ही मन तुमचे बरे दवरचे, कारण आम्ही पॉझिटिव्ह जर विचार जर केलो म्हाका दिसता एवरीथिंग कॅन सेटल्ड आणि तेजे सगळे आमी मात करपाक शकता. कारण इतले मजगती मंत्री गोविंद गावडेन फोंड्या राजीव गांधी कला मंदिराच्या वेबसायटीचे लॉन्चिंग केले. आमची वेबसायट जी आसा www.rjkmgoa.com अशें ह्या वेबसायटीची नाव जावन आसा. साहित्याच्या मळाचेर आमचे पारंपरीक जे फोकलोर आसा त्या मळाचेर कार्य करीत आसात, पण त्याची माहिती संबंध गोंयचे बरोबरूच भारताचे बरोबर जगान जे आमचे गोंयकार किंवा वेगवेगळे लोक रावतात तांकां सुद्दां त्याची माहिती जावची ह्या दृष्टिकोनांतल्यान आज ह्या वेबसायटीचे डिझायन रोहीर बाब नाईक द थर्ड आय टेक्नॉलॉजी यांच्या संस्थेचे मार्फत आम्ही आज केल्ले आसात. राजीव गांधी कला मंदिराचो जो लोगो जो आसा तो लोगो आम्ही थोडोसो बदलपाचो निर्णय घेतिल्लो आसा आणि म्हणूनच हेका जोडून संबंध नॅशनल लेवलाचेर कॉम्पिटिशन आम्ही घेवपाक सोदतात लोगो डिझायनिंग, आणि त्या संदर्भान जी माहिती आणि ह्या सांस्कृतिक केंद्राचे इन्फॉर्मेशन आमचे ह्या वेबसायटीचेर मेळटले. प्रुडंटा खातीर विवेक प्रभू.